ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग ललित साहू के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय चुनाव आयोग ह राज्य के मरवाही सीट बर उपचुनाव के तारीख के घोषणा कर दीन। प्रधानमंत्री ह किहिन हे कि तीन ठन नवा कृषि कानून के उद्देश्य किसान मन ला देश म कोनो भी जगह अपन फसल ल बेचे के आजादी देना हे अउ प्रदेश ला ओडीएफ प्लस के श्रेणी म देश म दूसरइया स्थान मिले हे। महात्मा गांधी के 150वां जयंती के मौका म समाचार के शुरुआत विशेष श्रृंखला बापू की बात ले होवत हे। प्रार्थना के बाद अपन भाषण म महात्मा गांधी कहे रिहिन कि कर्म ही पूजा हे। तो वैसे हमारा भगवान कहाँ नहीं दिखे, तो हमारे कर्मों में ही दिखे। कर्म कैसे कि कुछंद है, स्वच्छंद है, वो तो कोई कर्म नहीं है, उसका नाम कर्म कहा ही नहीं जाता है। कर्म तो एक ही है कि जो यज्ञवत है, यज्ञ समझकर कुछ कर्म करते हैं, तो उसमें तो भगवान की स्थापना हम करते हैं अपने कर्म में। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय चुनाव आयोग ह राज्य के मरवाही सीट बर उपचुनाव के तारीख के घोषणा कर दीन। ए सीट बर 3 नवंबर के मतदान कराए जाही। उहें, 10 नवंबर के वोट के गिनती करे जाही। खबर के मुताबिक, 9 अक्टूबर के अधिसूचना जारी करे जाही, जेखर बाद 16 अक्टूबर तक नामांकन पत्र दाखिल करे जाही। उहें, 17 अक्टूबर के नामांकन पत्र मन के जांच करे जाही अउ 19 अक्टूबर के नाम वापस ले जा सकही। राज्य के पहिली मुख्यमंत्री अउ मरवाही सीट के विधायक श्री अजीत जोगी के निधन के बाद ए सीट ह खाली हे। राज्य म रायपुर, बिलासपुर अउ सरगुजा जिला म लगाए गे एक हफ्ता के लॉकडाउन ल काली रतिहा खत्म करे गिस। ए तीनों ठन जिला म आज जम्मो दुकान अउ व्यापारिक संस्थान मन ल खोले गिस। रायपुर जिला म अब नवा नियम के तहत रतिहा 8 बजे तक दुकान खोले जाही। उहें, रेस्टोरेंट, होटल अउ होम डिलीवरी के अनुमति ल रतिहा 10 बजे तक करे जाही। एखर अलावा पेट्रोल पंप अउ मेडिकल दुकान के संगे संग जरूरी सेवा मन ल पहिली जइसन चलाए जाही। कोरोना संक्रमण के रोकथाम करे खातिर राजधानी रईपुर म जागरूकता महाअभियान म कोरोना योद्धा मन के दल ह आज शहर के कई ठन बाजार म जाके सामाजिक दूरी अउ मास्क लगाए बर किहिन। उहें, रईपुर कलेक्टर डॉक्टर एस भारतीदासन अउ पुलिस अधीक्षक अजय यादव ह लोगन मन ले बिना काम के अपन घर ले बाहिर नहीं निकले के अपील करे हे। उहें, ओमन यहू किहिन कि बिना काम ले बाहिर घुमइया मनखे मन ऊपर कड़ा कार्रवाई करे जाही। ओती, अंबिकापुर, बालोद अउ महासमुंद जिला म काली रतिहा ले लॉकडाउन ल खत्म होए के बाद आज जम्मो दुकान ल खोले गिस अउ जम्मो जिला के कलेक्टर मन ह जम्मो नियम के पालन करे के अपील करिन हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन हे कि विपक्षी दल मन के राजनीति ह सिरिफ विरोध करना हे। उत्तराखंड म नमामि गंगे मिशन के तहत छह ठिन बड़का परियोजना मन के शुरुआत करे के बाद श्री मोदी ह किहिन कि विपक्षी पार्टी मन चाहत हे कि किसान मन ह आजाद झन होवय। ओमन यहू किहिन कि विपक्षी लोगन मन ह मनखे मन ले झूठ बोले के आदत ल छोड़ देवय। श्री मोदी ह किहिन कि तीन ठन नवा कृषि कानून के उद्देश्य किसान मन ल देश म कोनो भी जगह अपन फसल मन ल बेचे के आजादी देना हे। उहें, केंद्रीय सूचना अउ प्रसारण मंत्री प्रकाश जावड़ेकर ह किहिन कि कृषि उपज मंडी समिति मन ह काम करत हे अउ किसान मन ह मंडी म अपन फसल ल बेचत हे। श्री जावड़ेकर ह विपक्षी मन के आरोप ल खारिज करत किहिन कि सरकार ह कई ठन अनाज के न्यूनतम समर्थन मूल्य ल पहिली ले घोषणा कर दे हे। प्रदेश ल ओडीएफ प्लस के श्रेणी म देश म दूसरइया स्थान मिले हे। पाछू 8 अगस्त ले 15 अगस्त के बीच चलाए गे गंदगी मुक्त अभियान म राज्य के 62 ठन गांव ल ओडीएफ प्लस घोषित करे गे रिहिस। अवइया 2 अक्टूबर के गांधी जयंती के मौका म स्वच्छ भारत दिवस म छत्तीसगढ़ ल सम्मानित करे जाही। खबर के मुताबिक, पाछू 1 अप्रैल के स्वच्छ भारत मिशन ग्रामीण के दूसरइया चरण के शुरुआत करे गे हे। ए दौरान केंद्र सरकार डहार ले ओडीएफ के ठोस अउ तरल अपशिष्ट प्रबंधन म काम करइया जम्मो गांव वाले मन बर आठ ठन मापदंड निर्धारित करे हे। राज्य के ग्रामीण अउ पंचायत विकास मंत्री टीएस सिंहदेव ह किहिन कि राज्य म साफ सफाई ल अउ जादा बढ़िया करे जाही अउ गांव वाले मन ल इनाम खातिर बधाई दीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन ला आप मन ह आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाकी समाचार कोति। महात्मा गांधी के 150वां जयंती के मउका म बछर भर चलइया कार्यक्रम के कड़ी म काली आकाशवाणी केंद्र रईपुर डहार ले एक ठन विशेष कार्यक्रम प्रसारित करे जाही। ए कार्यक्रम म वरिष्ठ पत्रकार, गांधीविद अउ विश्लेषक शशांक शर्मा ले लेगे भेंटवार्ता के प्रसारण ला काली बिहनिया 10:30 बजे करे जाही। छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र ले एखर प्रसारण करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ले काली केंद्र सरकार के आंतरिक सुरक्षा सलाहकार के विजय कुमार के अगुवई म केंद्रीय रिजर्व पुलिस बल महानिदेशालय के बड़का अधिकारी मन ह भेंट करीन। ए दौरान प्रदेश म माओवाद समस्या के संबंध म गोठबात करे गीस। संगे संग गृह विभाग के अपर मुख्य सचिव सुब्रत साहू, केंद्रीय रिजर्व पुलिस बल के महानिदेशक एपी महेश्वरी अउ पुलिस विभाग के बड़का अधिकारी मन ह मौजूद रिहीन। राज्य सरकार ह कोरिया जिला के खांडा बांध के फूटे के सेती गांव वाले मन के फसल ल होए नकसान म मुआवजा राशि जारी कर दे हे। जिला कलेक्टर एस एन राठौर ह ए संबंध म राजस्व विभाग ल गांव वाले मन के फसल ल होए नुकसान के आकलन करे के निर्देश दे रिहीन। आकलन के बाद करीबन 70 झन गांव वाले मन ल मुआवजा राशि दे गीस। आज विश्व हृदय दिवस हरय। ए कार्यक्रम के उद्देश्य हृदय बीमारी अउ ओखर ले जुड़े समस्या मन के प्रति लोगन मन ल जागरूक बनाना हे। विश्व हृदय परिसंघ डहार ले बछर 2000 म ए दिन ल मनाए के शुरुआत करे गे रिहीस, जेला हर एक साल आजे के दिन 29 सितंबर के विश्व हृदय दिवस मनाए जाथे। अंबिकापुर म पुलिस के टीम ह सट्टा खेलाय के आरोप म तीन झन सटोरिया मन ल गिरफ्तार करीन। खबर के मुताबिक, एक तीन झन आरोपी मन तीर ले करीबन 50 लाख रुपया के सट्टा खेलाय रिहीस। बताया जाथे कि एक झन आरोपी ह हरिद्वार के हरय, जउन ह किराया के मकान म राहत रिहीस। उहें, दू झिन आरोपी मन ह स्थानीय हरय। पुलिस की टीम ह ए आरोपी मन तीर ले 3 लाख रुपया नकदी, मोबाइल फोन, टेलीविजन के सेट जब्त करे हे। ए मामला म दू झन आरोपी मन के खोजबीन करे जात हे। ओती, कोरिया जिला म पुलिस के टीम डहार ले कुड़ेली गांव म दू झन आरोपी मन तीर ले 1.5 लाख रुपया के सट्टा पट्टी अउ 20,000 रुपया के संग गिरफ्तार करीन। अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म अवइया 24 घंटा के दौरान कोनो-कोनो जगह म गरज चमक के संग थोर बहुत पानी गिर सकत हे। मौसम विभाग ले मिले खबर के मुताबिक, ए समय बंगाल के खाड़ी म एक ठन चक्रवात बने हवय। एखर प्रभाव ले राज्य म बूंदाबांदी होय के संभावना हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। जशपुर जिला के पूर्व विधायक लुईस बेक के निधन म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह दुख प्रकट करीन। कोंडागांव जिला म ग्रामीण स्वास्थ्य संयोजक के पद म भर्ती खातिर प्रावीण्य सूची जारी कर दे गे हे। उम्मीदवार मन ह 30 सितंबर ले 7 अक्टूबर तक अपन दावा आपत्ति ल विभाग के वेबसाइट म भेज सकत हे। राजनांदगांव जिला म शहीद भगत सिंह के जयंती के मउका म युवा मन ह रक्तदान करीन। अउ गरियाबंद पुलिस ह राजिम म आज गांजा के तस्करी करइया दू झन आरोपी मन ल गिरफ्तार करीन। अउ अब पेश हे बापू के प्रिय भजन। वैष्णव जन तो तेने कहिए जे पीर पराई जाने रे। पर दुखे उपकार करे तोए मन अभिमान ना आने रे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय चुनाव आयोग ह राज्य के मरवाही सीट बर उपचुनाव के तारीख के घोषणा कर दीन। प्रधानमंत्री ह किहीन कि तीन ठन नवा कृषि कानून के उद्देश्य किसान मन ल देश म कोनो भी जगह अपन फसल ल बेचे के आजादी देना हे अउ प्रदेश ल ओडीएफ प्लस के श्रेणी म देश म दूसरइया स्थान मिले हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।